छपरा जिला चैनल पर रउआ लोग के बहुत बहुत स्वागत बा। भोजपुरी के ताजा तरीन खबर से अपडेट रहे खातिर आज ही सब्सक्राइब करी छपरा जिला चैनल। जी हाँ, आज के सबसे बड़ सवाल ई बा कि अब की होली के त्योहार में 3 गो सुपरस्टार के बीच में महासंग्राम छिड़ गइल बा। जी हाँ, रउआ महासंग्राम के नाम पर थोड़ा देर खातिर आश्चर्य होखेम, लेकिन बात सही बा। अब की होली पर पवन सिंह, खेसारी और निरहुआ के बीच में जबरदस्त मुकाबला हो गइल बटे। पवन, खेसारी, निरहुआ, ये तीनों आदमी के बीच में अब की सुपर डुपर मुकाबला होके जा रहल बा। पवन, निरहुआ और खेसारी के पड़ी केकरा पर भारी अब की देखेगा बा, लेकिन कैसे। जी हाँ, रुआ लोग के बता देवे के चाहतनी कि अब की होली के पर्व पर तीनों सुपर स्टार के बहुत चर्चित फिल्म रिलीज होके जा रहल बा। रुआ मालूम होके के चाही कि अब की होली के महीना में होली के पर्व पर पवन सिंह के सुपर हिट फिल्म सत्या रिलीज होके जा रहल बा। खेसारी लाल यादव के फिल्म आतंकवादी रिलीज होके जा रहल बा और दिनेश लाल यादव निरहुआ के फिल्म, उनकर नाम से बनल फिल्म निरहुआ सटल रहे फिल्म होली पर रिलीज होके के घोषणा हो चुकल बा। लेकिन अब की देखे के ई बात रही कि सबसे ज्यादा दर्शक लोग केकरा तरफ घूम रहल बटे, कौना फिल्म के ज्यादा स्नेह प्रेम देता। ई आवे वाला समय बताई जब होली के पर्व पर पवन सिंह के फिल्म सत्या लागी, खेसारी के फिल्म आतंकवादी लागी और दिनेश लाल यादव निरहुआ के फिल्म निरहुआ सटल रहे लागी। लेकिन रोचक कथा ई हुई कि पब्लिक केकरा पर आपन प्यार आशीर्वाद बरसा रहल बटे। अब तो आवे वाला समय बताई हमनी और रउआ के देखे के पड़ी कि आखिर ये तीनों फिल्म में कौन फिल्म बाजी मारता। सत्या भी अपना जगह पर फिल्म सुपर डुपर हिट बा, वहाँ आतंकवादी भी मार धार से भरपूर और दिनेश लाल यादव के निरहुआ सटल रहे। रुआ मालूम होके चाही कि दिनेश लाल यादव के कहानी कभी भी आवेला तो कहानी में कुछ रोचक रहेला। निरहुआ के कहानी से सारा लोग मंत्रमुग्ध हो जाला, तो वही जब खेसारी लाल अपना एक्टिंग के बदौलत दर्शक के दिल पर राज करेले, तो पवन सिंह भी अपना गायकी के माध्यम से और अपन एक्शन के माध्यम से पब्लिक के भरपूर मनोरंजन करे के हमेशा कोशिश करेले आ कैले बारे। लेकिन तीनों में से तो कोई एक आदमी के तो जीत ही के बा, तीनों में से केहू एक आदमी बाजी मारी। लेकिन देखे के बा कि के बाजी मारता। हाल ही में पवन सिंह के गदर सुपर डुपर हिट गई रहे, तो वही जा खेसारी लाल यादव के फिल्म आज भी मेहंदी लगा के रखना मार्केट में बहुत बाजी मार रहा बा। लेकिन दिनेश लाल यादव निरहुआ बहुत कम फिल्म करके अभी भी मार्केट में अपन सुर्खी बटोरले बड़े। लेकिन देखे के तो ई बा पब्लिक के आकि दिनेश लाल यादव निरहुआ के का निरहुआ हिंदुस्तानी के तरह, निरहुआ 2 के तरह अपार सफलता मिली। खेसारी लाल यादव के मेहंदी लगा के रखना के तरह सुपर डुपर हिट हुई उनकर फिल्म आतंकवादी, कि पवन सिंह के सत्या गदर के तुलना करी। ई तो जब सिनेमा हॉल में फिल्म लागी तब दर्शक लोग के पता चल जाई। ऐसा ही ताजा तरीन खबर से अपडेट रहे खातिर